परदेसी रिकॉर्डिंग स्टूडियो योगापट्टी रोड धांगरपट्टी बाजार। म्यूजिक डायरेक्टर डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। मिक्स बाय मंजीव परदेसी। तोहर चलते भतरा योरव छोड़ देले बा, तोहर चलते भतरा योरव छोड़ देले बा, मार के मुड़ी देखा फोड़ देले बा। तोहर चलते भतरा योरव छोड़ देले बा, मार के मुड़ी देखा फोड़ देले बा, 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 फोड़ देले। तोहर चलते भतरा योरव छोड़ देले बा, मार के मुड़ी देखा फोड़ देले बा, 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 मार के मुड़ी फोड़ देले बा, फोड़ देले बा। डीजे कंचन राज नीम चौक चौसीमा वैशाली। कोइला जे पुनवा हमरा पर तू 12 बजे जाती, 12 बजे जाती, 12 बजे जाती। तो के बहाना घर से निकलनी मिले ओइनी जाती, मिले ओइनी जाती। नाता रिश्ता सब सुना तोड़ देले बा, नाता रिश्ता सब सुना तोड़ देले बा, मार के मुड़ी देखो फोड़ देले बा। तोहर चलते भतरा योरव छोड़ देले बा, मार के मुड़ी देखो फोड़ देले बा, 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 मार के मुड़ी फोड़ देले बा, फोड़ देले बा। डीजे कंचन राज नीम चौक चौसीमा वैशाली। सुमन शर्मा मरिए जाई तोहरे बिना रोके हो, डाइटर होरिल पतिया मानो दिल नइखी धोखे हो, दिल नइखी धोखे। डीजे कंचन पुल खोल देले बा, मंजू सुनो सब पुल खोल देले बा, मार के मुड़ी देखा फोड़ देले बा। तोहर चलते भतरा योरव छोड़ देले बा, मार के मुड़ी देखा फोड़ देले बा, फोड़ देले बा, फोड़ देले बा, फोड़ देले बा, फोड़ देले बा। परदेसी रिकॉर्डिंग स्टूडियो योगापट्टी रोड धांगरपट्टी बाजार।